सुनो तानी बड़ा गर्मी बावे आ ना नल में पानी आवता ना कुछ आ कोलो सूख गइल बावे। ए सरकार के कोनियो सुन ध्यान नहीं के नल जल पर आ नतिया वार्ड बारन सन ना स्टार्ट करता ना कुछ करता वे समय पर। दिन भर तो होटल में गाना बढ़ावता उ। हम सरकार के तरफ से आयल बानी। तारा नल में पानी आवेला? ए नाती के बेटा तू नल जल पूछे आइल बारो कि हमनी के नल में पानी आवता कि ना। नीतीशवा ई तो खाली दारू आ बालू के फेर में रहता आ हई वाडवा के कबो नल में पानी आवेला? उ तो खाली दिन भर दारू के फेर में रहता वे। ओकरा के हम समझ बाकी नल में पानी दी। नाती के बेटा तू आइल बारो नल जल के पूछे भागा तरह की नहीं है से कहाँ आगो नहीं हो तो पागल में हारू बिया। पूछता नहीं कुछ तो बताओ दे कुछ ऐसा नहीं भाई नौकरी सब छोड़ छाड़ के मारे सब